जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अभी ना सुबह के 9:45 होत हे, तो इतका टाइम तो कभी मोर कुछ काम नहीं होहे। हमन आज लेट से उठे हन, करीबन वही 8:45 बजे। जीतू भी वैसे 8:45 बजे ही उठिस हे, उठ के सीधा ओहा तैयार होके गए अपन पेपर दिलाए ला। आज ओकर पेपर है, आज संडे, फिर भी से ओकर पेपर है, तो संडे के भी छुट्टी नहीं। तो खैर, आज वैसे टाइम मिल रही, 3 घंटा बस बाहर में रही, 3 घंटा के ही रहिथे पेपर ह। तो अभी मैं अपन काम में लगहूँ, तो मैं सोचे हूँ अभी व्लॉग स्टार्ट कर देता हूँ। चिंटू ल भेज दिए हैं मैं ओखर चाचा के साथ में, ठीक। तो देख लेव अभी तक का का काम होहे हमर मन के। बिस्तर बस मस्त लग गए हे, बिस्तर लगे हे, अउ जेन कंबल वगैरह रहिसे, ओमन ला घरिया के रख दिए हन। बर्तन ला भिगा दिए हन, एक कपड़ा धोए बर बचे हे। अउ का हे, ए स्टिकर एक साइड के निकल गए, बार बार गिर जात रहिसे, तो मैं ऊपर में लगा दिए हूँ, बाकी एक ठो स्टिकर रहिसे ओला साइड में लगा दिए हूँ। अउ ये देखो धूल ला कतको साफ करबे तब भी से पता नहीं बंद कमरा में भी कैसे आ जाथे। तो गैस ला भी साफ करना है, खिड़की में भी थोड़ा सा जाला दिखत हे, ओला साफ करना है। तो सबसे पहली शुरुआत करबो हमन एक एक ठो काम से। तो बोरा ल मैं सबसे पहली बाहर निकाल दिए हूँ। ओकर बाद का करहूँ, पोंछहूँ अलमारी ला। अलमारी के जेन छोटे छोटे सामान हे, ओमन ला धूल लग चुके हैं। तो संडे के दिन ना काखर काखर काम बढ़ जाथे, मोला बताहा तो, है ना? तो संडे के दिन आराम करे ल मिलही कहिबे, तो बस ना बाहर के ऑफिस से या फिर स्कूल से छुट्टी मिल सकथे, बाकी तो घर के काम से छुट्टी नहीं मिलने वाला। वो दिन अउ काम बढ़ जाथे। वैसे तो आराम करे ल मिलथे हमू मन ला, घर के काम करइया मन ला भी मिलथे आराम करे ला, लेकिन काम जेन हे तेन थोड़ा से बढ़ जाथे। बाकी तो काम सुबह टाइम ज़्यादा रहिथे सबके, अउ शाम के समय दोपहर में तो सब खाली ही रहिथे ना, तो समय मिलथे आराम करे ले, ऐसे कोई बात नहीं है कि एकदम ज़्यादा बिजी रहिथे, ऐसे वाले बात नहीं है। तो टीवी ला भी अब मैं साफ कर लूँ। अउ हाँ, मैं आप मन ला दवाई दिखात रहेंव ना, एक हफ्ता बस खाए हूँ मैं अपन दवाई ला, बाकी 4-5 दिन हो गए मैं अपन दवाई ला छोड़ चुके हूँ, बिल्कुल नहीं खात हूँ। पता नहीं कैसे मोर ना ध्यान नहीं जाए। शुरू शुरू में बने एक आध हफ्ता तक ले ना अच्छा से खात हूँ कोई भी दवाई ला, ओखर बाद फिर बिल्कुल मन नहीं करे खाए के दवाई ला। तो माढ़े हे दवाई, हाँ, कोनो देवैया रहिथे ना तो जल्दी याद आथे, वो अपन मन से खाना रहिथे ना तो बिल्कुल मन नहीं लगे खाए के। तो खिड़की में थोड़ा थोड़ा जाला लग गे रहिसे ना, ओहू ल पोंछ दिए हूँ, बोर्ड मन ला भी पोंछ दिए हूँ अउ टीवी ला भी पोंछ दिए हूँ। तो हल्का हाथ से पोंछे भैया टीवी ला, डर लगत रहिस मोला, लेकिन अब पोंछत हूँ तो सबे ला अच्छा से साफ कर देथों, वैसे कहि के ना साफ कर दिए हूँ टीवी ला हल्का हाथ से, बिल्कुल ज़्यादा रगड़े नहीं हूँ। ओखर बाद फिर मैं झाड़ू लगात रहेंव तो देखा, ओ दिन के कांच जेन टूटे रहिस ना, डब्बा जेन अलमारी से निकाले रहिस चिंटू ह, गिर गे रहिस त टूट गे रहिस कांच ह, तो छोटे छोटे वाले कांच ह मिले रहिस हे, अउ जेन बड़े टुकड़ा रहिस हे ओह ना बिस्तर के अंदर म चल दिए रहिस हे। तो आज एकदम अंदर ले बिस्तर के बाहरे ह ना, तो निकलिस हे वही कांच ह, बड़े बड़े दिखत हे। मैं कहत रहेंव ना छिटक जथे, एती तेती चल देथे तो पता नहीं चले, तो आज निकल गे कांच ह। अउ अब ए का बोलथे, गैस के पीछे साइड ना दिया ह टूट के गिरे हे, तो ओहू ल निकालना हे मोला। अउ तीर तीर ला झारत भी हूँ, जैसे कोना कोना रहिथे ना दीवाल के, उमन म अउ छज्जा के जेन कोना रहिथे, उमन म जाला लग जा रहिथे। तो मैं झाड़ू लगा के निकाले हूँ। देखा, दिया टूट गे रहिसे ओ दिन मोर से, खिड़की के पास रखाए रहिसे, अउ कपड़ा वही म, कपड़ा ह भी ओखरे ऊपर रहिसे, अउ दिखत नहीं रहिसे, तो जब कपड़ा ल खींचे ना, तो दिया ह टूट गे हवय। तो नहीं निकाले रहेंव, लेकिन आज निकालत हूँ। ओकर बाद फिर बिस्तर के नीचे ला भी, अउ गैस के वो कोंटा डहर ला, इसे आज पूरा ओंटा कोंटा सब ला बहारे हूँ। वैसे जितका अमराथे तितका बिस्तर के नीचे ला भी बहार लेथंव। घुसरत नहीं बने ज़्यादा बिस्तर के नीचे म, ज़्यादा ऊंचा नहीं है ओखर वजह से, तब भी से जितका बनथे ओतका बहार लेथन। तो अब का चीज़ के पारी आही जी, बहारे सकेले के बाद म सब डब्बा मन के पारी आही। खिड़की मेर ला जमाना है ना मोला, रेक नहीं है, छोटे से घर है, रेक नहीं बने है एमा, ओखर वजह से खिड़की के पास में ही रखे ल पड़थे। तो हल्का फुल्का एहू म धूल आ जाथे, तो डब्बा मन ला ना जमाहूँ भी, तो साथ ही साथ मैं ह का कर लेथों, पोंछ पोंछ के रख लेथों। ए डब्बा के ढक्कन मन ह कई बार कैसे हो जाथे, तो ओला ठीक से लगात हूँ, अउ सब डब्बा मन ला पोंछ पोंछ के रखहूँ। अउ तेल ला मैं बतात हूँ, थोड़ा से बचे हे कहिके, तो तेल भी लेना है ये बार, महीना के राशन पानी आही ओमा। तो अब एकदम ज़्यादा हमन लेके नहीं रखन, जैसे पूरा महीना तक जाए, ऐसे वाला कोई बात नहीं है। हफ्ता म चाहे 15 दिन तक चल देथे ना, तब भी से बहुत हे। ओखर बाद फिर हमन दूसरा ले लेथन। का हे, धूप म हमन ला सुखाना नहीं है कोई भी, जैसे राशन के सामान हो गया, जैसे सूखा सब्जी मन, तो ज़्यादा दिन रखाए रखाए ना खराब हो जाथे। तो कहाँ मेर सुखोबे, मेर सुखोए के भी जगह नहीं है। फिर पैसा है तो तुरंत तुरंत कोई भी सामान भी ह मिल जाथे। तो हमन ह यूज़ करे के पुरता, मतलब वेस्ट मत होए, तो इसनहा लेके रखथन, ओकर बाद फिर से ले आथन। तो पूरा एक महीना बर भर के नहीं रखन, लेकिन तेल ह ए दरी 2-3 महीना, शायद 2 महीना चल दिसे। ओ दरी बाबू ह पहुँचा रिस ना सामान, ओही म के अभी तक चलत हे। तो अभी एक आध हफ्ता या फिर 15 दिन तक, हफ्ता भर तो चल ही सकत हे, ओखर से ज़्यादा भी जा सकत हे। तो अभी चलही। तो अब का करत हूँ, डब्बा मन ला जमाए के बाद म फिर से एक बार अउ दूसरइया झाड़ू लगाए हूँ। पता नहीं काबर आज कई बार झाड़ू लगात जात हूँ मैं, हाँ, बइहा गे हूँ, तैसे लगत हे आज। तो एक बार फिर से कोई मेर ला पोंछथा ना, तो ऐसे लगथे कि उड़ के फिर से कचड़ा आ गिस होही, जैसे जाला वाला झाड़ात जाबे तब। तो ओकरे वजह से मोला दोबारा तिबारा झाड़ू लगाए ल पड़त हे। ओकर बाद फिर बाहर के दरवाजा ला थोड़ा सा साफ कर लूँ। एला कतको साफ करबे तब भी पता नहीं लगथे, पानी म धोए ल पड़ही एला, थोड़ा से निशान पड़ गे हे। अउ एमेर ना, हमन जब ए घर म आए रहेन तो का बोलथे, ओ दतैया मन घर बना ले रहिथे नहीं माटी के, तो इसने माटी टाइप के वो हो गे रहिसे, घर बनाए रहिसे दतैया अपन, तो ओला निकाले रहे तब भी से चिन्हा पड़ चुके हे मेरा। तो कोई बात नहीं, कम से कम जाला ह तो निकल जाए। तो ओहू झड़ा लिए हूँ ब्रश म करके, अउ कपड़ा म भी हल्का से पोंछ दिए हूँ। ओकर बाद फिर अंगना ला लगा लूँ हूँ झाड़ू, अउ पानी ल तो देखतेच आप मन, पूरा थोड़ा सा दुआरी बस बचे हे, बाकी तो पूरा पानी पानी हे। तो पानी डहर ला छोड़ देथव, बाकी सूखा रहिथे ओतका ल मैं बहार लेथव। त एक ठो बोरा ल बिछा दिए हव, अउ एक ठो बोरा ह हो जाथे कच्चा, काबर कि ओह बाथरूम साइड रहिथे, अउ पानी ला जब फेंकबे ना त बाहर भी निकल जाथे, ओखर वजह से गीला रहिथे। त सुखा दिए हव अउ फिर से झाड़ू लगा लिए हव। अब ये सोच के झाड़ू लगाए हव कि दरवाजा के जेन साफ करे हव तेन ह उड़ाइस होही कहिके, अउ बाहर ला जब झाड़ू लगाथव दरवाजा लगा देथव ताकि उड़ के अंदर म मत जाए, लेकिन फिर भी से अब पोछा लगाना रहिस हे मोला, त फाइनल एक बार अउ तीसरा बार बहार दिए हव। ओकर बाद फिर लगा लूँ पोछा। पोछा नहीं लगाबे ना तब तक क्लीन नहीं लगे घर ह, कतको बहारे रहिबे तब भी से। बहारे के बाद ना अउ एकदम चिक्कन चिक्कन बढ़िया लगथे घर ह, पैर ह फिसलथे, मस्त मजा आथे। तो यही बस अउ बचे हे, अउ बचे हे का भैया, अभी बहुत कन काम बचे हे। संतोषी चल धीरे धीरे करत रहिहैं, त अभी लगा लेबो हमन पोछा। ओखर बाद फिर का करना हे हमन ला जी, गैस ला पोछना हे। गैस ला पोछे के बाद का करना हे, चल जेन भी करना हे पारी पारी करत रहिबो। तो अब लग गे हमर पोछा, अउ ओखर बाद फिर पोछा लगे के बाद देखा कुछ ए तरीका से साफ सुथरा हल्का फुल्का दिखत हे घर ह। अगर मॉडलर घर रहिथे, किचन रहिथे मॉडलर किचन, तो ओखर बाद थोड़ा से अलग रहिथे, है ना। और नॉर्मल से घर ह साफ सुथरा होए के बाद कुछ ऐसे ही दिखथे। तो अब गैस ला पोंछ लेबो। गैस ला पोंछे के बाद जाहूँ मैं जेन बर्तन ला भिगाए हों ना, ओ बर्तन ला धोए ला। तो बर्तन ला धोना हे, कपड़ा ला धोना हे, ओखर बाद फिर मिलबो आप मन से। मैं कपड़ा लत्ता सब ला धो के का कर लिया, नहा लिए हाँ, और एदे कंघी भी कर लिया। तब तक आगे हे एदे जीतू जी, एती आगे हे ओखर बेटा जी, ओखर नहीं, हमर बेटा जी। एती आगे हे हमर बेटा जी भी हे, दोनों झन एदे अउ एदे का करत हे, कपड़ा लत्ता म चढ़त रे। अउ खाना अभी तक नहीं बने हो, देखा कै बजत हे, 1 बज गए, 1 बज गए, हमर यहाँ अभी खाना नहीं बने हे। तब जात हूँ सीधा खाना चढ़ाहूँ, फिर बाद में मिलबो हमन, है ना। खा लो, खा लो। क्या खा रहे हो बेटा? अनार। क्या खा रहे हो? अनार टमाटर कैसे खाते? कौन खाते? चिंटू। क्या खा रहे हो चिंटू? अनार। अनार खा ले हो? आज तो चिंटू कमाल करत हे, अनार खावत हे चिंटू ह। तो एखर खई मतलब फल फूल खाए म कहि देव, ज़्यादा ध्यान नहीं है ओखर, लेकिन पैकेट बंद चटपटा खई ला बहुत पसंद करथे, कुरकुरे बहुत खाथे। त एती बर भात अउ साग दुनों चढ़ा दिए हव, त जल्दी बनात हव, तेखर सेती ना गैस ला कम करे ल भुला जात हव, त भात ह उफनाए लगथे, त अभी कम कर दिए हव। अब साग म थोड़ा से ध्यान देहूँ, काबर कि एला भूंजे ल चढ़ा दूँ एक पइत, त फेर मैं ह खाना ला आराम से बनात रहिहूँ। त सब्जी ला भूंजे ल चढ़ा दिए हव, ओकर बाद फिर एला मैं ढक के रख दूहूँ, ओकर बाद फिर ध्यान दूहूँ भात म, ओहू ह पकनेच वाला हे भात ह। तो फिर भात ह बन जही, ओकर भुंजात ले, वो मस्त आराम से भुंजात रही सब्जी ह। तो फिर मैं चिंटू डहर ध्यान देहूँ, बुआ ह ओला नहवा के भेजे हे, बुआ मन इहाँ भेज दिए रहे मैं चिंटू ला, तो कपड़ा ला नहीं भेजवा रहे हूँ, तो वही कपड़ा ला पहिना के भेज दिए रहिस हे वापस। तो जीतू बात करिस बुआ मेर, तो बताइस हे नहवा दिए हूँ कहिके, तो ओकर कपड़ा ला चेंज कर दिए हन। अउ चूड़ी ला अपन टोर डर रहिस हे, दुनों चूड़ी ला, तो दू ठो चूड़ी अउ एक्स्ट्रा रखा रहिस हे, तो ओही म के ला पहिना दिए हूँ चिंटू ला। ओकर बाद फिर सब्जी ल चेक करत हूँ, थोड़ा से अउ बचे हे, ओकर बाद फिर मैं हा खाना निकालहूँ। ला देखाबे कहिस हे, तो सबसे पहली यही ला देखाहूँ आज। अरे। हाँ। मैं ह ये बताए बर कैमरा उठात हूँ कि अभी 2 बज गे हे, 2 बज गे हे, अउ 2 बजे हमन खाए ल बैठत हन। बस एतके बताहूँ कि कहे होता ए हो, मत देखाओ, ऐसे, ऐसे, ऐसे। तो सबसे पहले यही ला देख लेवा, दे कैसे खाए ल बैठ गे हे। हमन खा लेथन तो फिर अब बात करथन। ए पहलवान किनारे में खड़ा है, गिर जाएगा। इधर आ बेटा, इधर आ, इधर आ। अभी खाना खा के उठ चुके हन हमन। करीबन ना वही 15-20 मिनट से मैं, हाँ, 15 मिनट तो नहीं कहे सका, अपन वीडियो ल देखत रहे तो 17 मिनट के तो खुद मोर वीडियो रहिस हे। अउ गोलू मन के भी वीडियो ल देखे हाँ, तो ऐसे करके मोला ना 20-25 मिनट हो गिस होही ये मेरा खाना खा के उठे। हाँ, 25 मिनट मान सकत हन। अउ ठंडा बढ़ गे हे, तो स्वेटर ला नहाए के बाद नहीं, खाना खाए के समय पहिने हव। ठंडा लगत रहिस, ठंड बढ़ चुके हे। तो अभी अउ ठंड बढ़े के संभावना हे, काबर के अभी बादर रहिस हे ना, त ठंडा कम करत रहिस हे। अब बादर जैसे जैसे खुलही, तैसे तैसे ठंड भी ह बढ़त जाही। त अभी जात हव मैं हा, खाए हन तेन सब बर्तन ला धोहूँ जी। ओकर बाद फिर जीतू कहत हे, अगर जाना हे तो 3 बजे तक तैयार रहिबे कहिके। अउ 3 बज गे घर म, कहाँ जाना हे, मतलब ऐसे बाहर म घूमे ला, मार्केट साइड जाना हे घूमे ला, त कहिके तो 3 घरे म बज गे हे। आधा घंटा मैं अइसने 20-25 मिनट मोबाइल म ही, अब खाना खा के तुरंत थोड़ी कर दें, है ना, तेखर सेती थोकन बैठ गे रहें। ओकरो फोन आए हे, ओहू बिजी होती बर, अउ चिंटू होल खोजत गे होही कती। तो फिर से मैं बर्तन धोए ला गे हूँ, थोड़ा से बर्तन हे धो देथव, नहीं तो फिर शाम के मतलब मार्केट साइड ले आए के बाद धोहूँ, ऐसे कहिके कहत रहें, फिर ढेरियाहूँ, तो फिर आखिर मोइच ला करना हे, तेखर ले खाना खाए के थोड़ा आराम करे के बाद में मैं धोत हूँ बर्तन। ओखर बाद ना, हाँ, ए समय मैं है ना आप मन के कमेंट के रिप्लाई नहीं कर पात हूँ। अभी जब आवाज़ भी डालत हूँ ना, तो चिंटू के आप मन ला बहुत आवाज़ आत होही, तो थोड़ा से अपन काम में मैं फोकस नहीं कर पात हूँ चिंटू के वजह से। और ओही ल टाइम देत हूँ ज़्यादातर। अब का हे, मोरे साथ दिन भर रहिथे लइका ह, तो मोला थोड़ा से ख्याल रखे ल पड़थे ओखर, का करत हे का नहीं, ओकर वजह से। लेकिन आप मन के कमेंट पढ़थव जरूर, और कभी कभी रिप्लाई भी करथव। बर्तन धोए के बाद तो मैं चटाई धोवत हव, काबर कि सब्जी वगैरह गिर जा रहिथे, इही म बैठ के खाबे त गंदा हो जाथे, ओकर वजह से धो लेथव। अउ ए वीडियो ल देख के तो आप मन ला पता चल गिस होही कि वीडियो संडे के, जैसे एक दिन म दो तीन ठो वीडियो बन जाथे ना, तो हमन ला ज़्यादा लंबा वीडियो भेजना नहीं रहे, ओकर वजह से दो तीन पार्ट म कभी कभी भेज देथन, तो एक दिन म एक ही वीडियो जा पाथे। तो दो तीन ठो वीडियो बने रहिथे, तेला हमन ला पारी पारी भेजे ल पड़थे। तो देख ले हा, संडे वाला वीडियो ए, है ना। अगर पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे हा। और अब हमला दे हा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।